अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अज़वाजिहि व अस्हाबिही व उलमाए उम्मतिही व सुलहाए मिल्लतिही अजमाईन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फिल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्नल्लाह मअल मुत्तक़ीन। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिल आख़र इन्ना रहमतल्लाहि क़रीबुम मिनल मुहसिनीन। सुभान अल्लाह। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुभान अल्लाह। वडा बण बण कारजा जितवा चलते वारी बरस जल भारी मंज़ल जी मारी तो कादर के तिरसाय। वडा बण बण कारजा जितना गस जन नीला अदियों अब्दुल लतीफ ते उत कया है कल हीला जित कुड़मन कबीला तेरा बरस जरा में। वडा बण बण कारजा जित पानी खयम न पा जबल जलदायो करे तो खद खारे ता
लगन लुको लतीफ चे माजोरन मथा उत हो तो ओडो आज तो जस है कली। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हमदई सलात खां बाद काबिले एहतराम जी वकार सादात किराम व उलमाए किराम व हुफ़ाज़ किराम मुअज़्ज़िज़ मेहमानाने गिरामी ऐ मुझा प्यारा बुजुर्गो दोस्तों भाईरो, अल्हम्दुलिल्लाह जी तव्हां खे मालूम आ हर साल वांगे हिन साल बि अल्लाह जे कामिल वली रसूल दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बचड़े हजरत क़िबला साईं सखी सैयद पीर साईं नूर मोहम्मद शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह जो सालियानो उर्स मुबारक क़िबला साईं काबिल ताज़ीम मुजाहिद अहले सुन्नत हजरत क़िबला साईं अलहाज सैयद खमन शाह बादशाह दामत बरकातुहुल आलिया आचार सालार गोठ जी जोखिया बिरादरी ऐं भर पासन जे मुसलमानन जे निगरानी में ही प्रोग्राम जारी ऐं सारिया। अल्लाह पाक शाल असां तवां सभिनी जी हाज़री पंहिंजे प्यारे बाने हजरत क़िबला साईं सखी पीर नूर शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह जी दरबार में कबूल फरमाए आमीन। जन दोस्तन हिन उर्स जी तकरीब में हिस्सो वरतो आ, असां जी दुआ आहे रब करीम उन्हनि जे रिज़्क़ रोज़ी में बरकत रहमत फरमाए आमीन। ऐं जन अची भलारे सैयद जे उर्स खे कामयाब कयो आ, अल्लाह से उन्हनि खे ॿिन्ही जहाननि जूं कामयाबियूं नसीब फरमाए आमीन। दोस्तों इन मौके ते कुरान शरीफ जो ब आयतूं सगोरियूं मूं अवां जी ख़िदमत में तिलावत करण जो शरफ़ हासिल कयो आहे। ज़ाहिर ॻाल्हि आहे मौज़ू आहे ख़ुदा जे नेक बाननि जो वली सगोरे जो उर्स आहे, पर हे जेके ॾिहाड़ आहिनि उहे मुंहिंजे सुहिणे इमाम आली मक़ाम सुल्तानुल आशिकीन शहनशाह करबला हजरत सैयदना इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे विलादत बासआदत जा सिर्फ साईं जे आमद जो विलादत बासआदत जो हिकड़ो वाक़ियो बरकत हासिल करण जे लाइ अवां जे ख़िदमत में अर्ज़ कंदुसि। उन खां बाद अल्लाह वारन जो करामतों अवां जे ख़िदमत में अर्ज़ कंदुसि। रब करीम अवां सां गॾु मूं फ़क़ीर जी हाज़री बि क़बूल ऐं मंज़ूर फरमाए आमीन। मुझे सोने महबूब मदनी सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आ त ज़य्यिनू मजालिसकुम बिस्सलाम, मोमिनो मुसलमानो जॾहिं हेड़ा प्रोग्राम कयो त उन्हनि खे मुंहिंजी सलात सां सींगारे वेहजो। अचो त वॾा जवान नंढा सभु गॾिजी अहिड़ी सलात मदीने जे साईं ॾे मोकिलियूं जेका सलात असां तव्हांजे अॼोके हिन प्रोग्राम जो सींगार बणिजी पवे। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैहि या हबीब अल्लाह। चौ चौ सल्लल्लाहु अलैहि
रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। प्यारा मुसलमान भाईरो, अल्लाह ताला जी जात बाबरकात पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो, इन्नल्लाह माअल मुत्तकीन, बेशक मां अल्लाह हिनन वलियन सगोरन सां गॾु आहियां। सुभान अल्लाह। चाहे ये खुदा वारा जबलन में हुजन, चाहे झर झंग में हुजन, चाहे गोठन शहरन में हुजन, पर रब तो फरमाए त मां रब इन्हनि सां हमा वक्तो गॾु आहियां, आऊं त गॾु आहियां, पर इन्न रहमतल्लाहि करीबुम मिनल मुहसिनीन। मां रब करीम जी रहमत भी अल्लाह वारन सां गॾु आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मां त अल्लाह वारन सां गॾु आहियां, पर मुंहिंजी रहमत भी अल्लाह वारन सां गॾु आहे। मक़सद त ऐ मुंहिंजा बानो, जेकॾहिं तव्हांखे मां रब जी ज़रूरत आहे, मुंहिंजे रहमत जी ज़रूरत आहे, त तव्हां ॿिए दुकान ते न वञो, ॿिए बाज़ार में न वञो, ॿिए पासे न वझायो। ऐ मुंहिंजा बाना, मूं रब जी अव्हांखे तलाश आहे, त अल्लाह वारनि जे दुकान ते अचो। अव्हांखे मां रब जे रहमत जी ज़रूरत आहे, तब मुंहिंजनि प्यारनि भलारनि जे दुकान ते अचो, त मां रब भी तव्हांखे मिली पवंदुसि, त मां रब जी रहमत भी मिली पवंदी। सुभान अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। चो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। प्यारा मुसलमान भाईरो, अल्लाह सईदो फरमाए त मां अल्लाह वारन सां गॾु आहियां। हालांकि रब करीम त असां सभिनी सां गॾु आहे, सुभान अल्लाह। हर जाए मौजूद आहे, हर वक्त असां सां गॾु आहे। पिंगड़े में ॿार बोले अल्लाह, पिंगड़े में ॿार बोले अल्लाह अल्लाह, चिंगड़े में ॿार बोले, चिंगड़े में नार बोले अल्लाह अल्लाह, पिंगड़े में ॿार बोले अल्लाह अल्लाह, चिंगड़े में ॿार बोले अल्लाह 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 अल्लाह, पिंगड़े में ॿार बोले अल्लाह अल्लाह। हर वक्त हमा जा हर इंसान सां रब करीम गॾु आहे, ऐं हर जाइ में पंहिंजे इलाके जो बुजुर्गा हज़रत केवला साईं फकीर महमूद निज़ामानी रहमतुल्लाह अलैह, सुभान अल्लाह। साईं खलीफो आ हज़रत पीर साईं मोहम्मद राशिद रोज़े धनी बादशाह जो
पीर ॻोठ वारो साईं पीर मोहम्मद राशिद जंहिंजे मथे मुबारक ते मदीने जे साईं पंहिंजी पग मुबारक रखी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इन जे करे पागारा सदबान पगदार सदबान साईं करीमन पाण मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो पंहिंजी पग मुबारक साईं पीर साईं रोज़े धनी बादशाह खे अता फरमाई, जंहिंजे लाइ आशिक़ फरमायो आ त मशहूर वा दुनिया में सरदार तुंहिंजी गादी, मशहूर वा दुनिया में सरदार तुंहिंजी गादी। मुझे पीर ॻोठ वारा, मुझे पीर ॻोठ वारा पगदार तुंहिंजी गादी, मशहूर वा दुनिया में सरदार तुंहिंजी गादी, मशहूर वा दुनिया में पगदार तुंहिंजी गादी। सुभान अल्लाह, सुभान पीर अल्लाह। साईं रोज़े धनी बादशाह रहमतुल्लाह अलैह उन्हें जे खलीफे जी तो गाल कयां हजरत साईं फकीर महमूद निज़ामानी रहमतुल्लाह अलैह साईं जो खलीफो आ, पर मुझा प्यारा खुदा पाक जी हुआ नवाज़िश हुई। साईं पीर साईं रोज़े धनी बादशाह रहमतुल्लाह अलैह फकीर महमूद निज़ामानी खे फरमायो, हे यारां फकीर वठी वञ ठर जो दौरो कर, उते वञी माण्हुनि खे अल्लाह जे ज़िक्र जी तलकीन कयो, अल्लाह जो ज़िक्र सेखायो, दीन जा मसइलो मसाइल सेखायो। ठर जे दौरे ते 11 रुकनी काबीनत साईं फकीर महमूद निज़ामानी जे सदारत में निगरानी में साईं रवानी फरमाई, पर साईं वेंदे वेंदे फकीर महमूद निज़ामानी खे फरमायो त हे फकीर पाण सां गॾु वठी वञ, पर फकीर महमूद वरी इहा काबीनत ही जेके भी फकीरन ये सब सही सलामत मोटाए मूं वटि वठी अचजां। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। फकीर साहब जमात वठियो 11 फकीर ठर में वठियो दौरो कयूं, पर रात जो हिकड़े फकीर खे बुखार आयो गुज़ारे। अल्लाह। 11 फकीर हिकड़े फकीर खे बुखार आयो ठर में गुज़ारे वियो। सुबह जो चा फकीर गुज़ारे वियो आ। साईं फकीर महमूद निज़ामानी मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो सुबह जो फजर जी नमाज पढ़ाए वेठा, हिकड़ो फकीर आयो अर्ज कई सोना जेके पान सां गॾु फकीर साईं मोकिलिया आहिनि उन्हनि मथां फिलानो फकीर गुज़ारे वियो आहे। साईं महमूद निज़ामानी रहमतुल्लाह अलैह फरमायो, छा हिन खे ख़बर कान हुई, हिन कोन ॿुधो हो त मुर्शिद करीम साईं रोज़े धनी फरमायो त इहे सभई फकीर सही सलामत मोटाए अचजां। हिन खे ख़बर कान हुई छा हिन खे मरणो हो तो ओडा हली मरे हा, उन टाइम में मरे हा, हिते मरण जरूरी हो छा? मुर्शिद मुखां पुछंदो, रोज़े धनी बादशाह मुखां पुछंदो यो फकीर केना आयो। पान जज्बात में उठी हुजरे में आया, उन कमरे में आया, जई कमरे में फकीर दम ॾेई वेठो हो, पान मथन खां अची बीठा ऐं मुंहिंजा प्यारा रली सते मथां लाहे फरमायूं फकीर इते मरण कोन ॾींदुसि, मरणो आ त हली मुर्शिद जे दर ते मर, मूंखे जवाब ॾियणो आ जीअं जो पाण रली लाथाऊं। फकीर कलमू पढ़ंदो उथंदो वियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। फकीर महमूद निज़ामानी रहमतुल्लाह अलैह असांजे लाड़ जो बुजुर्ग हो ऐं साईं पीर साईं रोज़े धनी बादशाह अपर सिंध जा बुजुर्गन त साईं फकीर महमूद निज़ामानी रहमतुल्लाह अलैह के लाड़ जे माण्हुनि चयो त साईं लाड़ में बुजुर्ग खुटी विया छा? लाड़ में तोखे वली नजर कोन आयो, लाड़ में तोखे फकीर नजर कोन आया जो अपर सिंध में तो वनी मुर्शिद वरतो, एडा वनी तो बेअत कई। साईं फकीर महमूद निज़ामानी रहमतुल्लाह अलैह उन्हनि माण्हुनि खे फरमायो तव्हांखे कहिड़ी ख़बर आ त मुंहिंजे मुर्शिद साईं पीर साईं रोज़े धनी जो मक़ाम छा आहे, दर्जो छा आहे, मूंखे उतां छा मिलियो आ, उन अल्लाह जे कामिल वली मूंखे छा
अता फरमायो वा अल्लाह अल्लाह का मजा मुर्शिद के मैं खाने में है। अल्लाह अल्लाह का मजा मुर्शिद के मैं खाने में है। दोनों आलम की हकीकत, दोनों आलम की हकीकत मुर्शिद के पैमाने में है। मुर्शिद के पैमाने में है। सुभान अल्लाह। प्यारा मुसलमान भाइयों, साईं उन्हनि फ़कीरनि खे जन एतराज़ कयो, जन सवाल कयो त तव्हां खे लाड़ में बुजुर्ग कोन मिलियो छा जो तव्हां अपर सिंध में वञी बुजुर्ग वरतो। साईं फरमायो अचो त मां तव्हां खे पंहिंजे मुर्शिद जो फैज़ ॾेखारियां त उन दर तां मूंखे छा मिलियो आहे। साईं पाण निज़ामानी वॾा ज़मींदार थी गुज़रिया आहिनि। मुंहिंजा प्यारा पंहिंजे ज़मीन ते पंहिंजे बाग़ ते वठी आयो। नार हलियो पे नार जंहिंमें लोटियूं पाणीअ जूं भरजी वरी मुंहिंजा प्यारा वोटर में खाली पे थियूं। उठ ते नार हलियो पे पाण उन नार वटि उन्हनि माण्हुनि खे बीहारे हिकिड़ी लोटीअ में हथ रखी ऐं मुंहिंजा प्यारा पाण इरशाद फरमायो ला इलाहा इल्लल्लाह ला सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जै वक्त में हजरत फकीर महमूद निज़ामानी रहमतुल्लाह अलैह एक लोटीअ में हथ रखी अल्लाह जे जिक्र जी लोली ॾिनई जेका कामिल मुर्शिद अता फरमाई ही। ॾिसण वारनि ॾिठो त लोटी लोटी मजा कलमे जो आवाज़ हो ऐं उहो पानी जीअं मोटर में हलियो। मुंहिंजा प्यारा उन मोटर ते बकरियूं पानी पीअण आयूं, मेहूं गऊं पानी पीअण आयूं। जेके जानवर पानी पीअण पिया उन्हनि जे मथां बि ख़ुदा जे ज़िक्र जी वजदानी कैफ़ियत तारी थी वई। उहे बि मुंहिंजा प्यारा जानवर पंहिंजा मथा हेठि मथे करे अल्लाह जो ज़िक्र करे रहिया हुआ। जंहिं वक़्त में इहो पानी बाग़ में लथो, बाग़ जे वणनि जे पाणनि में वियो त वण सभु झूमण लॻा ऐं आवाज़ आयो ला इलाहा इल्लल्लाह अवलो आखिर है अल्लाह बातिनो ज़ाहिर है अल्लाह जिस्म में जामे है अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह दोनों जहां में है अल्लाह हाफिज नासिर है अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा
रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। प्यारा मुसलमान भाईरो हर जाए हर हंद मुझो रब्बा अल्लाह जी तुम्हारा बिटाई जादो फरमात सारंग के सारीन मानू मिर्ग में आर्यों अबर आसरे ताड़ा तमारीन सिपूंजे समूड जो तब ने सजन हारीन पल्लर प्यारीन तथिए सुख संहारन का सुभान अल्लाह। अल्लाह से हर जाए मौजूदा हर इंसान सा खुदा गड्डा अल्लाह से जो फरमाए मां अल्लाह वारन सा भी गड्डाया मुझा प्यारा दोस्तों भला इन्हनि में अल्लाह वारन जी केड़ी तखसीस थी अल्लाह वारन जे शान जो केड़ो इज़हार छो हालांकि रब हर जाया हर इंसान सा हर चीज सा पो मुझा प्यारा हिते अल्लाह वारन जे शान जो केड़ो इज़हार छो उलमा इकराम फरमाइन था त असल गाल ही आ खुदा पाक असां सा भी गड्डा हर जाए मौजूदा पर जेके खुदा वारान जेके अल्लाह वारान वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदम व क़ियामा जिन रातिन जा ओजागा करे किचन में गारा पाए पुनल रब खेरी जाई हेड़ा पर वसाया हेड़ा जबल वसाया ओ मुझा प्यारा अकेलाई में होशान शीने में इन वक्त तरक्की याफ्ता दौरा पर हिते मुझा प्यारा कुछ भी कोने न आबादिया न गोठा न पानी जो बंदोबस्त वगैरह एड़न इलाकन में वेही खुदा वारन पंहिंजे रब खे याद कयो अल्लाह जो जिक्र कयो पिटाई साहब तो फरमात इलाही तो आशिकन जे खलकी अहड़ी जात के बिहन वाटन ते के जागल सारी रात वो पिरह फुटे पिर भात वनी मेलो कन मोहम्मद से सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अल्लाह वारन इन्हनि खुदा वारन हेड़े पहाड़न हेड़े जबलन में अची मुझा प्यारा अल्लाह अल्लाह कयो जिक्र कयो खुदा पाक जो फरमाए त एड़न भलारन सा गड न बल्कि एड़न अल्लाह वारन जे दिलन में मां रब पाण रहंदो आहियां सुभान अल्लाह सुभान अल्लाह। तो इन्हनि जवानन खे आबादी जी जरूरत कान हुंदी आ दुनिया जी जरूरत कान हुंदी आ मुझा प्यारा बे के आशा जी जरूरत न हुंदी आ जने इन्हनि जे दिलनि में मां रब घर करे वेठुस जने मां इन्हनि जे दिलनि में जाया त हिननि खे कई शइ जी परवाह कान रही बस जेडो तुंहिंजो ना आऊं बा जब ओडी मंगा रे थंबे रे थोणीए छपर तू छा आऊं कुजाड़ो कहां मिड़ई मालूम तो सुभान अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह चौथो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुसलमान भाइयों ये खुदा वारा ये अल्लाह वारा जिनके दिल में रब मौजूदा रब करीम रहंदो आ मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काबतुल्लाह शरीफ जो तवाफ पे कयो काबे जो आखिरी चक्कर पूरो करे मुझे सोने महबूब फरमायो काबा तुझी इज्जत अजमत खेमो जो सलाम आ तू शान वारो आ मान वारो आ खुदा पाक तो खे इज्जत अता फरमाइया पर हिकड़ी गाल बुध मुखे रब जो कसम आ मुझे उम्मत जा जेके वलियन औलिया अल्लाह आहन वे तो खां त शान में मथे अन पर खुदा जे अर्श अजीम खां भी मथे आहन सुभान अल्लाह सुभान अल्लाह। तुझे तुझे दर्जे तुझे शान खां खुदा वारा अल्लाह वारा इन जे करे मथे आइन जो तुझे अंदर खुदा रहे कोन तो ऐ खुदा वारन जे दिलन में खुदा रहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह। इन्न रहमतुल्लाह करीबुम मिनल मुहसिनीन
मुतकीन रब तो फरमाए जी मां इन्हनि जे दिलनि में आया ये मुझी रहमत भी इन्हनि सां गड्डा जिते ये हुंदा उते मुझी रहमत वसंदी पई आ मां रब करीम जी रहमत जो बारान पियो ते वसंदो आ ओ मुंहिंजा बानो जे कॾहिं तव्हां खे ज़रूरत आ त ख़ुदा जे रहमत में हली वियो अल्लाह जी रहमत जा कणा असां ते किरन ख़ुदा जी रहमत जो मींहुं असां जे मथां वसे त इन्हनि अल्लाह वारनि जी हाज़िरी ॾींदा कयो इन्हनि जे दरबार में ईंदा कयो इन्हनि जा उहे दरबार जिते मां रब जी 24 कलाक रहमत पई वसंदी आहे इन्हनि जे कब्रुनि खे ये आम कब्रूं न समझो ये आम जायूं न समझो बल्कि ये उहे आहिनि जो सारी रात सुबहान खे अदा जागी जन याद कयो उन जी अब्दुल लतीफ चे अज मिट्टीअ लधो आमान हाणे किरोड़े प्या कन सलाम अचो आतन तन जे खुदा बारान जो तन तस्बीह मन मणियो दिल दंबूरो जल तंदियों से कल्ब जो वाद तुसर वजल वादहू ला शरीक ला यो राग रगल पोसता मर सुहल निंद इबादत जल जे सुभान अल्लाह ये मज़ारुन में सुता प्यान जीरा आन खत्म कोन थी वयान अज भी असां तव्हां खे ॾिसी रहियान असां तव्हां जा नाला नोट करे रहियान जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो अल अखिल्ला यौम इज़िल बअदुहुम लिबअद अदुव्वुन इल्लल मुत्तक़ीन रब तो फरमाए तो खबरदार उन क़यामत जे ॾिहाड़े जॾहिं अवां जा दोस्त छॾे वेंदा अवां जा साथी बेवफा थी वेंदा अवां जा मिट माइट अज़ीज धारो धार थी वेंदा उते हे अल्लाह वारा साईं पीर नूर शाह बुखारी जहिड़ा जवान हज़रत क़िबला साईं सखी सैयद साईं शाह मुराद शिराज़ी जहिड़ा जवान हज़रत क़िबला साईं सखी सैयद साईं मुसअद अली शाह शिराज़ी रहमतुल्लाह अलैह जहिड़ा जवान दफ्तर खणी खुदा जी बारगाह में ईंदा ऐं असांजा पाक रब हिननि दफ्तरनि में असांजे फ़क़ीरनि जा नाला असांजे मुरीदनि जा नाला जन असांखे यादि कयो असांजे दरबारनि खे आबाद कयो लंगर नियाज़ विराए प्रोग्राम कराए असांजो ज़िक्र अज़कार करायो अचण वारी नस्लुनि खे असांजो तारुफ़ करायूं त असां केरु आहियूं इन्हनि जो इहो सिलसिलो जारी ऐं सारी रहियो इन सां असांजो ज़िक्र भी आबाद रहियो ऐं मुंहिंजा मौला अॼु इन्हनि ॾे न ॾिस असांजे ओजागनि ॾे ॾिस अॼु असांखे इजाज़त ॾे त इहे पाण सां गॾु वठी जन्नत में दाख़िल थियूं सुभान अल्लाह सुभान अल्लाह ॾिसो मशहूर वाक़ियो आहे अॻ में बि शायद ॿुधायो आहे उलमा किराम ॿुधाईंदा आहिनि क़ुरान पाक जो वाक़ियो आहे असहाब कहफ वारा सुभान अल्लाह असहाब कहफ जेके 5-7 ॼणा दकियानूस बादशाह जो दौर आ रूम जो मुल्क आ ही बादशाह जॾहिं रूम जी बादशाही जूं वागियूं संभाली अहिड़ो ज़ालिमो जे मुसलमान ॻोल्हे ॻोल्हे शहीद कराया ऐलान कराई त जिते मुसलमान हुजे उनखे शहीद कयो हज़रात असहाब कहफ रहमतुल्लाह तआला अलैहि अजमईन इन्हनि सोचो ही ज़ालिम मुसलमाननि खे शहीद थो कराए लिहाज़ा असां कुझु अरसे जे लाइ के महफूज़ मक़ाम ते हलिया वञूं शारूम छॾे ॾियूं इलाको छॾे हलिया वञो के गार में जीअं हे अल्लाह जो प्यारो बानो सही सैयद नूर शाह बादशाह अहिड़े इलाके में अची वेठा उन्हनि बि सोचियो त असां बि अहिड़े इलाके में वञूं हिन बादशाह खे ख़बर न पए हिन बादशाह जे सिपाहियुनि खे ख़बर न पए उते वञी असां अल्लाह अल्लाह कयूं रूम छॾे मुंहिंजा प्यारा रातों रात सफ़र कंदे हलंदे हलंदे जंहिं वक़्त में हिकिड़े ॻोठ खां गुज़रिया जीअं मुंहिंजा प्यारा पंहिंजो आचार सालार
गोठा ये ॿिया ॻोठनि ये हिकिड़े ॻोठ खां अची ख़ुदा वारनि जी इहा जमात गुज़री चेहरनि में नूर हो चेहरा चिमकंदा विया बेटा साहब तो फरमाया मूना तोर सीना सदा सनासिल सजदे में सैयद चे गोडा गोदड़ियल युखरिजुहुम मिनज़्ज़ुलुमात इलन नूर अहड़ी पर परल फखर मूसा सैका जोगी जुंग जलल मा दागल बसर वमा तगा अहड़ी रवश रवल बी अमशी बी अंत को अहड़ी चाल चलल वो सैयद चे संजल अदा कल पुछी थो कहड़े नारे हैदरी उलमाए आले सुन्नत ये अल्लाह वारा जई वक्त में हिकड़े बाराड़ी जे गोठ खां गुजरिया सुबह जो सिज निकरी आयो ऐं हेॾां हिकड़ो धरार हो उन बि पंहिंजूं बकरियूं कढियूं बकरियुनि जे धण सां गवन मईनि जे धण सां कुता बि गॾु हूंदा आहिनि मुंहिंजा प्यारा हिन बकरियूं जो ॿाहिरि कढियूं त बकरियुनि जे धण सां कुतो हो कुते जी जॾहिं ख़ुदा वारनि जे चेहरे ते नज़र पई आहे हूअं आम तौर पर ॾिठो वियो आहे त धारे माण्हू ते कुतो भौंकंदो आहे शोर कंदो आ पर मुंहिंजा प्यारा हिन कुते जो मालिक भी हैरान थी वियो जॾहिं अल्लाह वारनि जे चेहरे ते नज़र पई आ वो कुतो पुछ लुटकाए धन छॾे धनार छॾे ॻोठ छॾे अल्लाह वारनि जे पुठियां पुछ लुटकाईंदो हलण लॻो सुभान अल्लाह सुभान अल्लाह खुदा वारा हैरान थी विया कुत्ता त ॻोठ जा शोर कंदा भौंकंदा धारियूं माण्हू ॾिसी लेकिन ही कुतो अजीब आ ख़ामोशी सां पुठियां पुठियां अचे पियो ओ मुंहिंजा प्यारा दोस्तो मिठाई साहब रहमतुल्लाह अलैह हिन ई कुते जे लाइ फरमायो त कुतो थी गुज़ार वञी दर दोस्त जे कन वढीन तब कुछ यकीन कीअं पर कुत्याणी पार पोइ सुबुह वेंदा शिकार मन वठी नियन पाण सी कुतो पुछ लुटकाईंदो अल्लाह वारनि जे पुठियां पुठियां अचे पियो जॾहिं हेड़ो जबल आयो हेड़ी जाइ आई हुन में हिकिड़ी ग़ार हुई अल्लाह वारनि पाण में फ़ैसिलो कयो अॾा हाणे हिते बिस्तरा रखूं असां हिते अल्लाह अल्लाह कयूं ख़ुदा पाक जो ज़िक्र कयूं हिन सरज़मीन खे अल्लाह जे ज़िक्र सां आबाद कयूं हुन ग़ार में बिस्तरा रखियाऊं तॾा वेड़ लहा उहे मुंहिंजा प्यारा हुन ग़ार में विछायूं पर पाण में सलाह करण लॻा ॿियो त सभु ठीकु आहे पर हे कुतो पाण चयो मोटी वेंदो हलियो वेंदो किथां न किथां मोटंदो मोटियो ई कोन आहे किथे हिन जो ॻोठ रहियो किथे हिन जा मालिक रहिया कुतो असां सां गॾु हिते पहुतो आहे ॿियो कुझु न पर जेकॾहिं के हितां कुता गुज़रिया हितां को माल वारो माण्हू गुज़रियो को काफ़िले वारो गुज़रियो या कंहिंखे बि ॾिठाई त भौंकंदो शोर कंदो माण्हू चवंदा हिन ग़ार में आबादी आहे असांखे झलाए न विझे असांजी ख़बर न बादशाह ताईं पहुची वञे हिन जे करे हिन कुते खे भॼायूं ही कुतो माल कंदे वञे धन ॾे वञे ॻोठ ॾे वञे कई मुंहिंजा प्यारा ख़ुदा वारे पत्थर खयो कई ख़ुदा वारे पंहिंजो टुवाल रुमाल मथे खयो कई बाठो खयो अल्लाह जी ज़ात बाबरकात हुन कुते खे ॻाल्हाइण जी ज़बान अता फरमाई ॻाल्हाइण जी ज़बान अता फरमाई कुतो अल्लाह वारनि जी बारगाह में अर्ज़ करण लॻो ख़ुदा वारो ऐं अल्लाह जा बानो छो था मूंखे भॼायो छो था मूंखे परे कयो अल्लाह वारा चवण लॻा तूं कुतो आई भौंकंदे शोर कंदे माण्हू ॾिसंदे बकरियूं ॾिसंदे को काफ़िलो ॾिसंदे असां तकियानूस बादशाह जे ज़ुल्म खां लिकी हिते अची ख़ुदा जे ज़िक्र जे लाइ पनाह वरिती आहे इन जे करे असां तोखे भॼायूं था तोखे ॾिसंदा माण्हू चवंदा हिते ज़रूरु आबादी आहे अल्लाह अल्लाह कुतो अल्लाह वारनि ॾे निहारे अखियुनि मां ज़ारो कतार ॻोढ़ा वहे थो भाए थो लुड़क वहण लॻा ऐं अर्ज़ करण लॻो ख़ुदा जा बानो अव्हां त पंहिंजो मंशूर ॿुधायो पर मुंहिंजो बि त मंशूर ॿुधो सुभान अल्लाह
सुभान अल्लाह कुत्तो पंहिंजे धण खे कोन छॾींदो आहे, मालिक खे ॻोठ खे ईअं कोन छॾींदो आहे जीअं आऊं छॾे आयो आहियां। मूंखां बि पुछो मुंहिंजी नीयत छा आहे, मुंहिंजो इरादो छा आहे। ऐं ख़ुदा जा मानो न में भोकां न में टोकां न में शोर मचावा, न में भोकां न में टोकां न मैं शोर मचावा। शायद इनने का लोका सदके में भी बख्शा जावा। अल्लाह जा मानो अवां सां वाइदो आहे न शोर कंदुसि न भौंकंदुसि न अवां खे झलाईंदुसि, बल्कि आऊं त नियत करे आयो आहियां अवां ख़ुदा वारा। अवां जे चेहरनि मूंसां ॻाल्हायो त ख़ुदा वारनि जो चेहरो आहे, अल्लाह वारनि जो चेहरो आहे। इन जे करे मां अवां जे पुठियां आयो आहियां त जिते अवां घर कयो जंहिं कार में तव्हां वियो ॿी त ख़िदमत नथो करे सघां, अवां जे तर ते वेही चौकीदारी कंदुसि। मन मुंहिंजी चौकीदारी अवां ख़ुदा वारनि जे करे ख़ुदा जी औरगा में क़बूल पए। मन अब जे ॾियारे रब जो मुंहिंजे मथां ॿी को करम थी पवे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। वाह कुता तुंहिंजी नियत, सुभान अल्लाह। अवां असां बि नियत करे आया आहियूं हिन झर झंग में ॿियो कुझु बि कोन हो, जिते पाणी जो इंतज़ाम न आहे, जिते ॿियो इंतज़ाम न आहे, सहूलियत न आहे। असां सभु मुंहिंजा प्यारा हिते छाजे लाइ आहियूं, न अटे लाइ न अन्न लाइ, खाधो हर कंहिंखे ख़ुदा घर ॾे थो। मुंहिंजा प्यारा दोस्तो आया हूं ख़ुदा वारे जी दर जी ड्यूटी ॾियण जे लाइ, अल्लाह वारे जी ड्यूटी ॾियण जे लाइ। इहा नियत करे आयो त सुभाणे ख़ुदा करे छॾ इन्हनि जी हिन हाज़िरी जे सदके रब असांखे जन्नत जी हाज़िरी अता फरमाए। आमीन इहा नियत खणी आया हूं। कुत्तो अर्ज़ करण लॻो सोना मूंखे भॼायो न, मूंखे पंहिंजे दर तां न धिकारियो, ऐं अवां जो नौकर आहियां, चौकीदार आहियां। मुंहिंजा प्यारा अल्लाह वारा अंदर वेठा, कुत्तो संदन गार जे दरवाज़े ते मुंहिंजा प्यारा वेही रहियो। पुछण वारनि कई पुछो कुता न हिते आबादी आहे, न ॻोठ आहे, न पाणी जी सहूलियत आहे, न खाधे पीते जी सहूलियत आहे। हित तूं कीअं आयो आहीं? चवण लॻो मैं लजपाला दिलड़ लॻियां मेरे पल्ले भरे रहंदे। मैं लजपाला दिलड़ लॻियां मेरे पल्ले भरे रहंदे। मेरी आसा उम्मीदां दे सदा बूटे हरे रहंदे, सदा बूटे हरे रहंदे। कोई भी लोड़ नहीं पैंदी मैनू दर दर ते जावण दी। कोई भी लोड़ नहीं पैंदी मैनू दर दर ते जावण दी। मैं लजपाला दा मंगता हाँ मेरे पल्ले भरे रहंदे, मेरे पल्ले भरे रहंदे। दुआ मंगिया करो संगियो किसे दा पीर न रुस जावे। दुआ मंगिया करो संगियो किसे दा पीर न रुस जावे। जिन्हां दे पीर रुस जावन, जिन्हां दे पीर रुस जावन, ओ जिवें देवी मरे रहंदे, ओ जिवें देवी मरे रहंदे। वली अल्लाह दे प्यारे नी ते सुन्नियां दे सहारे नी, ते सुन्नियां दे सहारे ने। जेड़े वलियां नू नहीं मनदे ओ जहन्नम विच सड़े रहंदे, ओ जहन्नम विच सड़े रहंदे। मैं लजपाला दिलड़ लगियां मेरे पल्ले भरे रहंदे, मेरे पल्ले भरे रहंदे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। कुत्तो उम्र
सारी अल्लाह वारनि जे दर ते रहियो क़यामत जो ॾियारो थींदो महशर जो मैदान लगंदो खुदा वारा असहाब कहब वारा जिन सजी उम्र खुदा जे जिक्र इबादत जे ला वक़्फ करे छॾी मुंहिंजा प्यारा कशे चेल कशा अदा डेल कयाऊं डबरा लाहूती लतीफ़ चे तन खे ॾियन तसा पो गुरूह जे गसा पासे कन पाण खे सुभान अल्लाह ये अल्लाह वारा जिन सारी जिंदगी खुदा जे जिक्र जे ला वक़्फ कई अल्लाह अल्लाह करे जिंदगियूं गुजारे छॾियूं मुंहिंजा प्यारा जॾहिं क़यामत जे ॾींहुं उथंदा अल्लाह से फरमाईंदो ऐं मुंहिंजा प्यारा बानो तव्हां ते हिसाब कोन्हे अवां सां हिसाब कोन्हे लेखो कोन्हे तव्हां खे इजाज़त आहे तव्हां भली वञो जन्नत में तव्हां हलिया वञो बग़ैर हिसाब जे इन्हनि खुदा वारनि जे पुठियां पुछ लटकाए कुतो बि बीठो सुभान अल्लाह अल्लाह वारा अर्ज कंदा मां बारी ताला असां तो वञूं था तुझी मेहरबानी तुझे फज़ल करम सां पर हिन कुत्ते असां सां गर्मियूं सर्दियूं गुज़ारियूं हिन कुत्ते असांजी दरबानी कई हिन कुत्ते असांजे लाइ पंध कया असांजे दर ते ड्यूटी ॾिनाई चौकीदारी कई मौला अॼु मुनासिब त कोन थो लॻे जो अॼु हिन वेले जन्नत जे वञण वक़्तु हिन कुत्ते खे छॾे वञो हिन खे विसारे वञो जंहिं असांखे कॾहिं कोन विसारियो आए मौला अॼु हिन कुत्ते खे न ॾिसो असांजे दर खे ॾिसो असांजी चौकीदारी खे ॾिसो मौला अॼु हिन कुत्ते ते बि रहम कर इन खे बि असां सां गॾु इजाज़त ॾे त जन्नत में वठो सुभान अल्लाह वो कुत्ते ते करम थींदो अल्लाह वारनि खे इजाज़त मिलंदी त कुत्तो बि पंहिंजो पाण सां गॾु वठियो वञो जॾहिं ख़ुदा वारनि जा कुत्ता जिन अक़ीदत रखी उन्हनि ते करम नवाज़ी थींदी त यकीनन हज़रत साईं पीर सैयद नूर शाह बादशाह ख़ुदा खे अर्ज़ कंदो मौला मूं वटि पाणी जो बि बंदोबस्तु सही कोन हो खाधे पीते जो बंदोबस्तु कोन हो का सहूलियत कान हुई पर हे ईंदा हा अची मूं वटि ज़िक्र कंदा हा अची मूं वटि उर्स कंदा हा पंहिंजा खाधा पीता खणी अची मूं वटि कचहरी कंदा हा मूं वटि दर्शन कंदा हा मुंहिंजे इलाके खे सुरहान बख़्शींदा हा तुंहिंजे ज़िक्र फ़िक्र जूं ॻाल्हियूं कंदा हा ऐं मुंहिंजा मौला इन्हनि जा पंथ मूंखे यादि आहिनि इहे इन्हनि जी मोहबत मूंखे यादि आहे मौला अॼु इजाज़त ॾे त इहे पांधीअड़ा बि पाण सां गॾु वरितो सुभान अल्लाह फरमात वे साणतन जेके वेही था ॼाणनि न वे साण बियल मता वेही वेल वञाए अदा हलो साणतन जेके हली था ॼाणनि न हलो साण बियल मता हली हाल वञाए पर मैं तो वे बनी वटतल कलम जन जे हथ में अंग मटाए अगियां वरी वारे ब्याल खल पनू सो पाड़ीन जही में मिलन मोहम्मद जो सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह अल्लाह वारनि जो ज़िक्र बि थींदो पर जितां अल्लाह वारनि खे सभु कुझु मिलियो जंहिं दर तां मुंहिंजा प्यारा असांखे सभु कुझु मिलियो उहो आले रसूल दर्रा रसूलुल्लाह जे आल पाक जो दर्रा नबूवत इनके घर की है विलायत इनके घर की है इमामत इनके घर की है शहादत इनके घर की है गुनहगारों न घबराओ
शफाअत इनके घर की है, बरोज़े महशर गुनहगारों को बख्शवाना ये आदत इनके घर की है। सुभान अल्लाह, सजो आल सुभान अल्लाह। पर मुझे सोने इमाम हुसैन अली सलाम जो असां वास्ते जेके कुर्बानियूं आहिनि, दीन वास्ते जेके कुर्बानियूं आहिनि, हर मोड़ ते असां जे लाइ दुआ की, हर मोड़ ते मुंहिंजा प्यारा दोस्तो पंहिंजे नाने साईं जी उम्मत जे लाइ दुआऊं घुरंदा रहिया। करबला जे मैदान में भी असां तव्हां खे न विसारियूं। जंहिं वक़्त में मुंहिंजा प्यारा हज़रत इमाम अली अकबर जी शहादत थी, उन वक़्त अल्लाह खे अर्ज़ कई, मुंहिंजा मौला मुझे बचले 18 सालन जे जवान अली अकबर सोने जी शहादत क़बूल पया। मौला ॿियो कुझु कोन थो घुरां, क़यामत जे ॾियारे मुंहिंजे नाने जी उम्मत जे जवाननि ते रहम फरमाए ॾा। जंहिं वक़्त में हज़रत इमाम अली असगर जी शहादत थी आहे, उन वक़्त भी इमाम पाक पंहिंजे शहज़ादे खे खणी, मुंहिंजा मौला जे मुंहिंजे मासूम जी शहादत क़बूल आहे त मौला क़यामत जे ॾियारे नाने साईं जे उम्मत जे मासूमनि ते रहम फरमाए ॾा। जंहिं वक़्त में इमाम पाक जी शहादत जो वारो आयो, उन वक़्त पाण अर्ज़ कई, मुंहिंजा मौला जे मां हुसैन अली सलाम जी शहादत क़बूल पया त क़यामत जे ॾियारे नाने जे उम्मत जे पोढ़नि ते रहम फरमाए ॾा। सुभान अल्लाह। दोस्तो उन सोने जे आमद जा ॾींहं इमाम सिर्फ बरकत हासिल करने जे लाइ साईं जे विलादत बादशाह जो वाक़ियो बयान कयो। इन ही वाक़े में सोने हज़रत बिलाल जो वाक़ियो बयान थींदो। ऐं अॼु तव्हांखे हिकिड़े आशिक़ जो नओं शेर ॿुधाईंदुसि, अल्लाह कदो दिलियूं ठरियूं। सुभान अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह। शोबान जो महीनो, ही महीनो मदीने जे साईं जो महीनो आहे। सुभान अल्लाह। रजब अल्लाह जो महीनो आहे। सुभान अल्लाह। रमज़ान अचे पियो जुमे ते, इहो वरी असां गुनाहगार उम्मत जो महीनो। सुभान अल्लाह। रजब शहरुल्लाह व शोबान शहरी व रमज़ान शहर उम्मती। नबी साईं फरमाता रजब मुंहिंजे रब जो महीनो आहे, शोबान मुंहिंजो आहे, रमज़ान मुंहिंजी उम्मत जो महीनो आहे। अल्लाह साईं शान नसीब फरमाए। हिन शोबान वारे महीने में मुंहिंजा प्यारा करबला जो शहंशाह, आशिक़नि जो सरदार हज़रत सैयदना इमाम हुसैन अली सलाम मदीने पाक में जलवा फरोश फजर जी नमाज जो टाइम आ। मुझो सुनो इमाम पाक फजर जे टाइम ते दुनिया जे तख्ते ते अची रहियो। मदीने जा साईं फजर जी नमाज पढ़ाईंदा। मस्जिद नबवी में साईं जी आदत मुबारक हुई त जॾहिं बि पाण सलाम वराईंदा हा, सलाम वराए पोइ यकदम उठी कोन वेंदा हा, दुआ घुरी हलिया कोन वेंदा हा। फजर जी हिकड़ी अहिड़ी नमाज हुई जो पढ़ाए पोइ रुख पंहिंजे ग़ुलामनि ॾे कंदा हा। सुने महबूब खे ख़बर हुई त सॼी राति जा सिकायलनि भली ढो करे मां रसूलुल्लाह जो दीदार कनि। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। पाण सुबुह वारे टाइम में मदीने जा साईं पंहिंजे ग़ुलामनि खे दीदार कराईंदा हा ऐं सिकायलनि खे ढो करे दीदार कराईंदा हा। असाब सगोरा फरमाइनि था, ईअं लॻंदो ॼण त ओला खां सिज उभरी आयो आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ओला खां हीअं जो साईं नमाज पढ़ाए फजर जी असांजा रुख कंदा हा, ईअं लॻंदो हो त सिज उभरी आयो। सुभान अल्लाह। खणी नेण खुमार मां जनाद कयां नज़र, सूरज शाखों झकियो को मानो कमर, तारा कचो ताए बचा मुझो देखी दे दिल भर, पुछको छोन जोहर मुझे जान बजे त जमाल सी। सुभान अल्लाह। मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अदा जंहिंमें मुझे मुस्तफ़ा जा ग़ुलाम गिरफ्तार हा। मुझे हबीब अलैहि सलातो वसलाम जा आशिक़ ग़ुलाम अलाए कीअं राति गुज़ारींदा हा, दुआऊं घुरंदा हा, जागंदा हा त कॾहिं सुबुह थी थिए जो मिठे मुरसल जो दीदार। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। तारीख़ में अचे थो
तो हुजूर नबी दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वक्त में हिन जहान खे ज़ाहिरियाती तौर छॾे विया प्यारा मुस्लमान भाइरो अल्लाह के प्यारा थिया विसाल फरमायो तो मुझे सोने महबूब जे गुलामन जो अड़ो हाल हो जो हजरत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला नु रस्ते ते वेठा हजरत अमीर उमर अची गुजरियो साईं सलाम कयो तो हजरत उस्मान जवाब न ॾिनो हजरत उमर पंजी दां ॾिनी हजरत अबू बकर खे तो सोना अञा साईं के वेंदे कुछ ॾींहं थिया आहिनि त असां ईअं मोह मटे छॾियो सलाम जो जवाब कोन था ॾियनि हजरत अबू बकर सिद्दीक़ सोने उस्मान गनीअ खे घुरायो ही छा हजरत उस्मान गनी रोई ॾिनो त सोना अबा बकर जॾहिं खां मदीने जा साईं विया होश आई हजरत अमीर उमर खां तो ॿुधा त मूंखे सलाम कयो अथई पर मूं कोन ॾिठो मुंहिंजे कननि कोन ॿुधो त हजरत अबू बकर रोई ॾिनो अदा उमर हजरत उस्मान जी ॻाल्हि सही आहे वाकई जॾहिं खां सोनो महबूब वियो आहे हलूं पिया पर जहान जी ख़बर ई कान थी असाब सगोरा जेॾा तेॾा मुंहिंजा प्यारा गमन में ऐं ॾुखनि में अची विया जेॾा तेॾा अखियुनि मजाज़ारो कतार घोड़ा वहण लॻा मुंहिंजे हबीब खे सारींदे सभु रोअण लॻा उहो त सभु मंज़र हो पर अम्मा ख़ातून जन्नत रज़ी अल्लाह ताला सुभान अल्लाह सुभान अल्लाह अम्मा जो विसाल रमज़ान शरीफ जे 30 रोज़े ते 30 रोज़ो इहो वज़ीफ़ो यादि रखिजो अॼुकल्ह ॾिसो हर को माण्हू तक़रीबन रोजगार के मसले में परेशान रिज़्क़ के मसले में परेशान यही दुआ घुराई वेंदी आहे धागो पीणो साईं असांजे लाइ दुआ कजे बरकत थिए ऐं तव्हांखे अॻु में मूं शायदि ॿुधायो आहे किन दोस्तनि खे यादि हूंदो पंहिंजे दोस्तनि खे हिन अमल जी इजाज़त ॾींदा आहियूं तरीक़ो सम्झाईंदा आहियूं त हाणे तव्हां रमज़ान शरीफ़ अची वियो आहे 30 रोज़े ते 30 रोज़े जी शाम तवा अम्मा खातून जन्नत जी नियाज़ ॾियो सुभान अल्लाह को ज़रूरी ना है तो देख लायो ज़रूरी ना है तवा हेडो को प्रोग्राम करायो न भली अध किलो पा जलेबी भी विराए छॾींदा ॿारनि में मिठो भत विराए अम्मा जी नियत करे छॾींदा हिक ॿिए नंबर में 21 रमज़ान मुबारक मौला अली शेर खुदा जी शहादत 21 रोज़े जे खोलण में मुंहिंजा प्यारा काब तव्हां नियाज़ मौला अली साईं जे नाले जी ॾिनी जब मुहर्रम ते इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी नियाज़ 12 रबीउल अव्वल ते रसूलुल्लाह जो मीलाद 11 रबीउल सानी ते हजरत पीरान पीर दस्तगीर जो नियाज़ ये 5 नियाज़ूं भली मुख्तसर तरीके से तव्हां ॾींदो मुंहिंजा प्यारा दोस्तों बुजुर्गो हजरत साईं पीर सैयद जमात शाह नक्शबंदी रहमतुल्लाह अलैह जिन जो अमलियात जो किताब चुआ उनमें साईं लिखियो आ ये 5 नियाज़ूं जेको पाबंदी सां साल में ॾींदो न उन जो रिज़्क़ खुटंदो न टुटंदो जेकॾहिं रिज़्क़ में बरकत न पए क़यामत जे ॾियारे खुदा पाक वटि दाहे त मुंहिंजा मौला सैयद जमात अली शाह ग़लत ॻाल्हि कई ये 3 नियाज़ूं जेको ॾींदो रहंदो उन जो न कॾहिं रिज़्क़ टुटंदो न खुटंदो अल्लाह साईं रिज़्क़ जे मामले में हुनखे बेनियाज़ बणाए सुभान अल्लाह रमज़ान शरीफ का यो सिलसिलो तव्हां शुरू कजो ईअं मुंहिंजा प्यारा दोस्तों हिकिड़े कागज़ ते लिखी छॾियो दीवार ते लॻल हुजे 3 रमज़ान 21 रमज़ान 10 मुहर्रम शरीफ 12 रबीउल अव्वल 11 रबीउल सानी ये अहिड़ियूं ताक़त वारियूं नियाज़ूं आहिनि जो इंशाअल्लाह तोखे रंग लाए छॾी सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि प्यारा मुसलमान भाइरो साहब सगोरा इंसान तो इंसान बार त बार पर हजरत नबी दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उठ मुबारका
अम्मा खातून जन्नत दी फरमाए त जैली मदीने जा मीर मुंजा बाबा सही जहान ज़ाहिरी छड़े विया मूं उन ॾींहं खां ॾिठो उठ पीअण छॾे ॾिनो खाइण छॾे ॾिनो कॾहिं हुन पासे रोए कॾहिं हुन घिटीअ में रोए कॾहिं कंहिं असाबी जे घर जे दर ते वञी रोए असां चारो ॾियूं असां गाह ॾियूं मगर गाह न पई खाए कमज़ोर थींदी वई अखियूं डरा ॾेई वयूं सोने महबूब जी जुदाईअ में रोईंदी रही ओ मुंहिंजा प्यारा गोया ईअं चवंदी रही इश्क अवां जे मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानी आ इश्क अवां जे मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानी आ रातो ॾींहां रोई रोई रातो ॾींहां रोई रोई माण्हू चवन मस्तानी आ सुभान अल्लाह रात रही पोलाए में लोरी दिल खसे में जोरी जोरी रात रही पोलाए में लोरी दिल खसे में जोरी जोरी किया कयामा दिल बारा तोरी किया कयामा दिल बारा तोरी जियन जंजल जानिया इश्क अवां जे मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानिया सुभान अल्लाह है तीर नजर जाया रहया तो दिल में जानी खाव कया तो फट फिरा कजा तने थिया पो हियड़े मंज हैरानी आ हियड़े मंज हैरानी आ अम्मा खातून जन्नती फरमाए चोड़ी छो वाह उठ हली आई मुझे दर ते अची थोना हयाई मथो हयाई मां दर खोलियो रोई मुझे साम्हूं इया पई चवे खातून जन्नत मोकलानी काने मां तुझे बाबे साईं दे वञा पई को पैगाम हुजे त मूंखे ॿुधा मूं फरमायो ओ उठ मुंहिंजा सलाम मुझे बाबे खे ॾिजां चइजां त सोना हाणे मां खातून जन्नत खे बि जल्दी घुराए वठ ईअं उठ वापसि मोटी वञी ज़मीन ते किरी हुनजो रूह परवाज़ थी वियो सुभान अल्लाह मानू त मानू पर जानवर रसूलुल्लाह जी जुदाई में रोईंदा रहा मुझा प्यारा दोस्तों हजरत बिलाल साईं जी त एड़ी कैफियत थी वई सुने हजरत बिलाल एड़ी कैफियत थी वई मदीने जा साईं जो ज़ाहिर विसाल फरमाया मुझा प्यारा मदीने में दिल न पई लगे मदीने पाक जी घिटन में साईं हलन छॾे ॾिनो मुझा प्यारा एक जाए ते प्यारो ईंदा आखिर मज़ो न आयो सुने हजरत अबा बकर सिद्दीक वट आयो आ जई साईं खे खरीद कयो हो पान अची हजरत अबू बकर खे अर्ज के मुझा सोना सिद्दीक अकबर अगे ही मुझा प्यारा दोस्तो इश्क जुदाई में समझो मुझा प्यारा बेहाल लगो पियो हो जई कमरे में रहंदा हा जॾहिं सुणे जी याद ईंदी थधो साह खणंदा हा त घर जी छत कारी थी सिद्दीक जे दरबार में हजरत बिलाल सोनो आयो सोना अबू बकर
मदीने जूं खिटियूं केर छॾे आ हे त उहो हज़रत बिलाल जी उन जुदाई जे मंज़र खे बयान कयो त हज़रत बिलाल रब हुया त मौजूद पान फरमायो वो मंज़र मूंखे नथो विसरे वो मंज़र मूंखां नथो वञे ख़ास ख़िदमत में रहियो थे चंड चोॾहीं मासिज ख़ास ख़िदमत में रहियो थे चोॾहीं मासिज बिलाल तो फरमाया वो मंजर कौन तो विसरे जो सिज उभरंदो हो तो मुझे महबूब के सलाम कंदो रसूलुल्लाह के सलाम चंड जो सलाम ये महबूब जे इर्द गिर्द रहंदा हा सोने जे ताबे रहंदा हा खास खिदमत में रहियो थे चंड चोॾहीं मासिज दरत दरबानियूं ॾिठम दरत दरबानियूं ॾिठम दरत दरबानियूं ॾिठम पल पल परी ऐं हूर ॿई दिल बि वई दिल बर बि वियो ऐं कीअं चवां इहे सूर ॿई दिल बि वई दिल बर बि वियो ऐं कीअं सहां इहे सूर ॿई चाहे मारिन चाहे मेरिन मूं कयूं मंज़ूर ॿई दिल बि वई दिल बर बि वियो ऐं कीअं सहां इहे सूर ॿई हज़रत बिलाल ॿुधाए थो पाण फरमाए थो अवां कोन ॾिठो त जॾहिं मुंहिंजो महबूब जंग में हलंदो हो जॾहिं जंग में ईंदा हा पहलवानन जूं पतियूं लायो पहलवानन जूं पतियूं लायो लड़ाईअ में विझन साईं जॾहिं लड़ाई में अची वेंदा जंग में अची वेंदा त पाण तलवारूं कोन हलाईंदा हा तीर ऐं नेज़ा भाला कोन हलाईंदा हा पंहिंजे चारू भुरुनि सां मुंहिंजा प्यारा माण्हुनि खे कोई ख़तम करे छॾींदा हा माण्हुनि खे तड़पाए छॾींदा हा पंहिंजे नज़रुनि सां मुंहिंजा प्यारा शिकार कंदा हा माण्हुनि जो हज़रत बिलाल तो फरमायो उहे मंज़र कोन था विसरनि पहलवानन जूं पतियूं लायो लड़ाईअ में विझन पहलवानन जूं पतियूं लायो लड़ाईअ में विझन जंग में जाड़ा भिरू ये मुझे महबूब जा जेके भिरू आहिनि अबरू ये गॾु हुया ये ॻंढियल हा चंड जॾहिं पहिरीं तारीख़ जो उभरंदो आहे न अहिड़े नमूने सां ये भिरू जाड़ा ॻंढियल हा इन्हनि सां नज़र खणी निहारींदा हा त आशिक़नि खे तड़पाए छॾींदा सुभान अल्लाह ज़माने जा अड़बंग रसूलुल्लाह जे कदमनि में किरी पवंदा जंग में जाड़ा भिरू जंग में जाड़ा भिरू है जंग में जाड़ा भिरू भाला हनन भरपूर बई दिल भी वई दिल बर भी वियो कीअं सहां इहे सूर बई दिल भी वई दिल पर भी वियो कीअं सहां इहे सूर बई ख्वाह मारिन ख्वाह मेरिन मूं कयूं मंज़ूर बई दिल भी वई दिल बर भी वियो ऐं कीअं सहां इहे सूर बई दिल भी वई दिल बर भी वियो ऐं कीअं सहां इहे सूर बई सुभान अल्लाह सुभान अल्लाह आशिक़ जा शेर सभु ॿुधण जे लाइक़ चे तो पेच पाए मंझ पसां काबू विधम का कुल करी तुंहिंजे सोने महबूबनि ईअं असांखे पंहिंजे निगाहनि में फसायो जो कुल ॾेई वेही रहिया
का शय न बचाई सब कुछ महबूब के दई वेठा सी ओ पेच पाए मच पसा काबू धमका कुल करीब मन मेड़म महबूब साजिए मन मेड़म महबूब साजिए मैं कुंडिया जा पूरा बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई सुभान अल्लाह सुभान अल्लाह। आखिरी शेर में जेका गाल आज के खईवा समझण दिया ते जिए कुंडिया में जा पूरा बई कुंजू में यूं जा सिंह ही बिल्कुल मुड़ी वेंदा मुजा प्यारा गोल हुंदा फरमाइंदा त महबूब करीम जी मोहब्बत इं असा के वट विझी वेड़े पाण रखियो सुभान अल्लाह। ये मानू ने सिंह मान न निकरी सके ये रसूलुल्लाह जे मोहब्बत वारी रस्सी में जेके आया उन के समझ त मेयन जे कुंटिया वारा पूरा पैजे अल्लाह अल्लाह। हाय मन मेड़म महबूब सा मन मेड़म महबूब सा जिए मैं कुंडिया जा पूरा बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई चाहे मेड़ल चाहे मारल चाहे मेड़ल चाहे मारल मुँह कयूं मंजूर बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई सुभान अल्लाह सुभान अल्लाह। इश्क अहमद उम्र सारी नित रुवारियम रत फुड़ा वाह मुझा सोना बिला फरमाया तो सजी उम्र मुझे सोने महबूब जे इश्क में गुजरी वई ओ मुझा प्यारा इश्क अहमद उम्र सारी नित रुवारियम रत फुड़ा मोहब मोहब्बत गजम मोहब मोहब्बत गजम मीसा कखा मगरूर बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई। आखिर में मुझा प्यारा दोस्तों हजरत बिलाल जी जेका आशिक गाल बयान कया तो मोहब मोहब्बत गजम मीसाक खां मगरूर बई पान तो अर्ज करे तो मुझे महबूब जा गुलाम हे मुझो रिश्तो मुझे महबूब सा अज जो कोने ओ आलम अरवाह में जने रसूलुल्लाह के जिस्म तने खां ओ मोहब्बत महबूब सा गरजी प्यासी मीसाक खां ये बई शयूं मगरूर मुसा बई कदा हन ओ मुझा प्यारा मोहब्बत गजम मीसाक खां मगरूर बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई हाणे चाहे मारिल चाहे मेड़िल ओ चाहे मारिल चाहे मेड़िल मुँह कयूं मंजूर बई दिल भी वई दिल पर भी वियो आओ किए सहा ये सूर बई। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुझे महबूब करीम जी जुदाई में एड़ा हाल हा आशिकन जा जेनी इमाम हुसैन अलैहिस्सलाम दुनिया दे तख्ते ते अची रहा हा साईं जो वती रहो आदत मुबारक आई त फजर जी नमाज पढ़ी साईं रुख पंहिंजे गुलाम ॾे कंदा हा पर अज इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे अचण वारे मौके ते साईं सलाम वराए उठी बीठा फरमायूं जमात वेठी हुजे सिर्फ हैदरे करार उठे हजरत मौला अली शेर खुदा उठा
मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो मदीने जे साईं फरमायो हैदर अमा अचो बाकी जमात वेठी रहे। सुनो हजरत मौला अली शेरे खुदा जई वक्त में मुझा प्यारा हवेली मुबारका जे दरवाजे ते आया मुझे हबीबन फरमायो हैदर करार तहां भी ते भियो जडे मां सद्या या मां अचा उन खां बाद तहां इते बीठा रहो। हजरत मौला अली शेरे खुदा अर्ज कयो मुझा आका खैर ताए अज न गुलामन खे दीदार करायो न तो घुरियव छा राजा मुझे हबीब मुर्की फरमायो हैदर करार अज करबला जो बादशाह आयो आ। सुनो हुसैन आयो आ करबला जो बादशाह आयो आ इश्क जो शहंशाह आयो आ। तवां इते भियो अल्लाह साईं 70,000 मलाइक मोकिलिया आहिनि जेके इमाम हुसैन जे अचण जो मुबारको ॾींदा उन्हनि खे मां रवानो कयां पोइ तव्हां खे सॾु थो कयां। सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मदीने जा साईं अंदर वया हवेली शरीफ में मुझा प्यारा सुने इमाम पाक जी मुबारक ॾियण जे लाइ दीदार करण जे लाइ 70,000 मलाइक आया वारे वारे सां मुझे सुने हुसैन जो दीदार कयो। पर मुझा प्यारा उन्हनि में हिकिड़ो अहिड़ो मलाइक हो जंहिंजो नालो तिब्रिस हुयो जंहिंजा पर कोन हुआ ॿियनि मलाइकनि जे सहारे हिते पहुतो हो। जॾहिं मुझा महबूब उन्हनि मलाइकनि खे रवानो करे मोटी आया हैदर करार अर्ज कयो सोना मूं बि पंहिंजे अखियुनि सां मलाइक ॾिठा मलाइक असांजे घर ॾे अची रहिया हा पर उन्हनि में हिकिड़ो अहिड़ो मलाइक हो जंहिंजा पर कोन हुआ ॿियनि मलाइकनि जे सहारे आयो। ऐं अल्लाह जा हबीब इहो राज़ मूंखे सम्झायो। मदीने जे साईं फरमायो इहो तिब्रिस मलाइक हुयो फ़लस्तीन में ड्यूटी कंदो हो। हिकिड़े ख़ुदा जे जॾड़े बाने ते हुन जी नज़र पई पोइ उन फ़रिश्ते उन मलाइक तिब्रिस चयो हिन खां दुनिया में न अची हा हिन खां मुंहुं भलो है ख़ुदा खे इहा ॻाल्हि कान वणी। अल्लाह से उन खां पर खसे वरिता कोकाब जबल ॾे हवाले करे छॾियईं परवाज़ खसिजी वई ओदो खसिजी वियो। अॼु जॾहिं मलाइकनि जूं लेॾियूं ॾिठाई त मदीने शरीफ़ ॾे मलाइक वञनि पिया त पाण अर्ज़ कई ओ मलाइको आऊं बि तव्हांजो साथी आहियां तिब्रिस मलाइक आऊं आहियां यारो केॾां वञी रहिया आहियो मूंखे त ॿुधायो अॼु केॾां संबत आहे अॼु हेॾो मेड़ा को हलियो आहे आऊं बि अवां जहिड़ो मलाइक हुयुसि मूंखे बि पर रहा मूंखे बि ओदो हो ओड़े धोड़े दरियो मुंहिंजा कोड कुॾियास उभे इन वंझ ते लिख न लॾियास कॾहिं वॾ धोड़ी हुयास अॼु भेची न भ्यारिन भर में। मलाइक सगोरा जवाब ॾियण लॻा तिब्रिस इमाम हुसैन अली सलाम दुनिया जे तख़्ते ते आयो आहे इश्क जो बादशाह आयो आहे करबला जो शहंशाह आयो आहे रसूलुल्लाह जे कुलनि जो सवार आयो आहे अल्लाह जे तरफ़ां सुने पाक हुसैन जो मुबारकों खयो पिया वञो। सुभान अल्लाह सुभान मूंखे बि पाण सां गॾु वठी हलो मां बि रसूलनि जे सरदार जे दरवाज़े ते हलां मन अल्लाह जे महबूब जे दर जे सदके मन इमाम हुसैन जे सदके ख़ुदा मूंखे बि माफ़ी ॾेई छॾे मूंखे बि पर मिली पवनि। उन्हनि मलाइकनि जे सहारे आयो मुंहिंजे दरवाज़े ते मूंखे सलाम कयाई अर्ज़ कई मुंहिंजा आका वलौ अल्लहुम इज़्ज़लमु अनफुसहुम जाओक रब तुंहिंजे दर जो ॾिनो आहे। अल्लाह सईं तो फरमाए जॾहिं तव्हां मूंखे नाराज़ करे वेही रहो पर चढ़ जी उम्मीद न रहे त मुंहिंजे दिलबर मोहम्मद जे दर ते अचिजो मुंहिंजे महबूब खे अची मिनथूं कजो मुंहिंजो हबीब अवां जी सिफारिश कंदो मां रब रुठल परची पवंदुसि। सुभान अल्लाह यानी क्यों आके रो रहा है क्यों आके रो रहा है मोहम्मद के शहर में
देखो काबा झुका हुआ है मोहम्मद के शहर में क्यों आके रो रहा है। मुझा महबूब मुखे रब परचाए दे इमाम हुसैन जो सदको वठण आयो आया सुने इमाम पाक जे सदके रब राजी करे दे मदीने जे साईं फरमायो हैदरे करार मा अल्लाह खे अर्ज कयो मुझा मौला हिनन मलाइकन सां तिब्रिस मलाइक भी आयो आ जैसा तू नाराज आई जिंजा पर तो खसे वरतान परवाद खसे वरतिया मौला इमाम हुसैन जो सदको पियो घुरे छा जवाब दिया अल्लाह ताला जी जात मा बरकत फरमायो मुझा हबीब जे इमाम हुसैन जो सदको तो वठे इमाम पाक जो सदको तो घुरे त जेका इमाम हुसैन जे मथा साई चादर पया या चादर लाए इन तिब्रिस मलाइक जे मथा वजो चादर इमाम हुसैन जी मथों ईंदी चादर जे सदके परब ॾेई छॾींदो सांस त परवाज़ बि ॾेई छॾींदो सुभान अल्लाह। जी जो सोने हुसैन पाक जी चादर आई मुझा प्यारा मु इने जे करे जिक्र कर मुनासिब समझो त जई जवान जी चादर जे अचण सां रुठल रब राजी थे तो उन जे जिक्र सां भी बेड़ा पार थी सगन सुभान उन जी याद सां भी बेड़ा पार थी सगन था त मुझा प्यारा जी जो चादर आई परब मिली वा परवाज मिलियो वो मलाइक सगोरो जडे परवाज करण लगो वेंदे वेंदे चवंदो वयो त कुल वे जड़ा थी वे हो अज वसंदो ककर हुसैनी सुभान अल्लाह। कुल वे जड़ा थी वे हो अज वसंदो ककर हुसैनी बी का बुगाल काने बी का बुगाल काने अदा हलंदो जिक्र हुसैनी कुल वे जड़ा थी वे हो अज वसंदो ककर हुसैनी कुल वे जड़ा थी वे हो अज वसंदो ककर हुसैनी पी का बुगाल काने हलंदो जिक्र हुसैनी कुल वे जड़ा थी वे हो वसंदो ककर हुसैनी हलंदो जिक्र हुसैनी महबूब जे बचन मो कई खे तकस लगिया महबूब जे बचन मो कई खे तकस लगिया से छाव किए छदीदा से छाव किए छदीदा जनते छपर हुसैनी से छाव किए छदीदा जनते छपर हुसैनी है कुल वे जड़ा थी वे हो अज वसंदो ककर हुसैनी भी का बुगाल काने अदा हलंदो जिक्र हुसैनी भी का बुगाल काने हलंदो जिक्र हुसैनी सुभान अल्लाह। दोस्तों मुझे सुनो पाक इमाम हुसैन अलैहिस्सलाम हिन महीने में जलवा अफरोज हो शौबान जे महीने में खुदा जी धरती ते आया जंहिंजे अचण सां जंहिं जवान जी आमद सां धरती के चार चंड सुभान अल्लाह। वलियन जो सरदार पीरन जो पीर जंहिंजे दर तां हिननि वलियन के फैज़ मिलियो सुभान त उन दिलबर दस्तगीर जो भी जिक्र करा सुभान अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। प्यारा मुसलमान भाइरो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। असा जो कामिल जीलानी जवान पीरन जो पीर बादशाह पीर रहमतुल्लाह अलैह सुभान अल्लाह। बगदाद शरीफ खां तकरीबन 60 किलोमीटर जे फासले सुभान अल्लाह। हिकड़ो गोठो
उन ॻोठ में साईं जो मुरीद हो, उनखे पुट जाओ पर चेल खां हेठ धड़ कम न थे पियो। हेठ माज़ूरो जडड़ो हो 60 किलोमीटर जे फासले ते आ। रात जो पंहिंजे घर वारी सां वेठो आ। साईं पीरन जो पीर बगदाद में वेठो आ। हे पंहिंजी घरवारी खे तो चवे, दिल थी चवे त जीलानी बादशाह जी दुआ कयां, दावत कयां, पर शर्त इहो रखंदुसि, मानी तॾहिं खाराईंदुसि, दस्तरखान तॾहिं लॻंदो जॾहिं बादशाह पीर मुंहिंजे हिन पुट खे उथारे हलाईंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। घरवारी चयो त मुर्शिद खे आज़माइबो नाहे, अक़ीदो चिन हिते बि मुल्क में ख़बर पए त पीरन जो पीर छा आहे। सुभान अल्लाह। असांजे इलाके में भी खबर पवे मुझो सोनो बादशाह पीर ते हिते भी दम दस्तगीर जा नारा लगन। पंहिंजी घरवारी खे चयई हाणे कचेरी 60 माइल परे बगदाद खां पंहिंजी घरवारी सां पियो करे, बगदाद में पंहिंजे बच्चन सां मुझो सोनो दस्तगीर पियो मुर्के। सुभान अल्लाह। घर पुछो साईं मुर्को था, फरमाई मेरा 60 किलोमीटर ते हिकिड़ो मुझो मुरीद आ, पंहिंजे घरवारी खे पियो चवे त साईं जी दावत कंदुसि पर शर्त वारी दावत कर। घरवारी झले पई पर हू बस ज़िदा मुझो उन जो आवाज मां दस्तगीर बगदाद में ॿुधी रही। सुभान अल्लाह। प्यारा मुस्लमान भाइयों, बगदाद शरीफ में वो फकीर वो मुरीद 60 किलोमीटर जो फासलो तय करे आयो। बादशाह पीर जी दरबार में आयो। हाणे साईं कोन ॿुधायो त तो हीअं ॻाल्हि कई आहे, हीअं चयो पर्दो रखियाऊं। साईं वटि मुंहिंजा प्यारा नंगर पाणी खाई जॾहिं ख़बरूं हलियूं, अर्ज़ कई बगदाद जा बादशाह मां तुंहिंजी दावत करण थो चाहियां, अवां मुंहिंजे तॾे अचो, अवां मुंहिंजे ॻोठ अचो। मां अवां जो हिकिड़ो उते फ़क़ीर आहियां, मुरीद आहियां। मूं सभिनी माण्हुनि खे ॿुधायो आहे त मुंहिंजो मुर्शिद ॾिसण जहिड़ो आहे, मुंहिंजो कामिल पीर ॾिसण जहिड़ो आहे। मां त उते चवंदो आहियां त मुंहिंजे पीर जहिड़ो कंहिंजो पीर न आहे, दर खोड़ मगर दस्तगीर न आहे। सुभान अल्लाह। मुंहिंजे पीर जहिड़ो कंहिंजो पीर न आहे, दर खोड़ मगर दस्तगीर न आहे। वॾी मूं तारीफ़ कई आहे, मुंहिंजा सोना मुंहिंजी दावत खे क़बूल फरमायो। फ़कीर दावत ॾींदा हा, मुर्शिद करीम खे दावत ॾींदा हा, मुंहिंजा प्यारा मोहब्बत कंदा हा। हज़रत सुल्तान बाउदो फरमाए त तन मेरा जे चश्मा होवे ते में मुर्शिद वेख न रजा हो। लूलू दे मुंडी लख लख चश्मा हिक खोला हिक कजा हो। इतना डिठिया मैनू सब्र न आवे, होर कथे वल भजा हो। मुर्शिद दा दीदार है बाहू, मुर्शिद दा दीदार है बाहू, मैनू लख करोड़ा हजा हो। सुभान अल्लाह। तमू घर अची थिए जंहिंमें धिरो मेहमान, ताणे तनूरन में भेरे हणा भान, पो पेकन सूदो पान, सिर घर घोरियूं सैयद दान। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हज़रत पीरान पीर दस्तगीर खे दावत ॾिनी। साईं मथे न्यारे घणी देर मथे न्यारे वरी हेठ न्यारियूं। फरमायूं फ़कीर वञी तैयारी कर, असां तुंहिंजा महिमान। सुभान अल्लाह। 2 ॾींहंनि जो गेब रखी न त वञ तैयारी कर, असां तुंहिंजा महिमान आहियूं। मुंहिंजा प्यारा तारीख़ मुक़ररु थी, टाइम मुक़ररु थी, मुंहिंजो पीरनि जो पीर बादशाह पीर हलियो।
तो खलीफे अर्ज क्यों सुनो मानू तो खे दावत दींदान पर कदे भी तो कंजी दावत बुधी मथे ही कोन न्यारो अज तवा न्यारो गाल चाहे फरमायो हिन फकीर घरवारी के चयोआ तो मुर्शिद जी दावत कंदस बगदाद जे शहनशाह जी दावत थींदी पर शर्त यो आ मानी पोए रखंदस अग में मुझो मुर्शिद मुझे हिन पुट के हलाए ॾेखारे सुभान अल्लाह सो मानू के आलिमन मशाइख के दावत दी वेठो मु पंजे रब करीम के अर्ज कयो मुजा मौला है शर्त वाली दावत आ मां तुझो अब्दुल कादिर आया तू मुझो कादिर है इजाजत है मां वना इयो शर्त कबूल पवंदो तो रब मूसा गालायो तो मुजा अब्दुल कादिर छोकरे के बाह खां वठी ध्यान तुझो कमा हलान मां कादिर जो सुभान अल्लाह सोना दस्तगीर तुझे वञण जी देर आ इन जे करे हाणे मां वञा पयो मुंहिंजा प्यारा दोस्तो जॾहिं उन ॻोठ में आयो आ जंहिं वक़्त में उन जे पोता कते आयो आ मुंहिंजा प्यारा वॾी हुन फ़कीर दावत कई पंहिंजा परावा माइट मिट सभु जताया आयो इलाके जा बुजुर्ग इलाके जा आलिम हाफ़िज़ कारी सभु दावते आयो त अची मुंहिंजो मुर्शिद ॾिसो वाह मुंहिंजो हसनी हुसैनी पीर वाह मुझो हसनी हुसैनी पीरवा गिलानी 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 दस्तगीरवा वाह मुझो हसनी हुसैनी पीरवा वाह मुझो हसनी हुसैनी पीरवा सब मानू इस्तकबाल जे लाइ उथी बीठा बादशाह पीर जो इस्तकबाल कयो साईं के विहारी ॿिया मुर्शिद पीर फ़कीर सब वेठा हाणे ही घरां टोकरो खणी आयो टोकरो जे दली थींदी आ या पेटी जे ईअं खणी आयो मानू हैरान थी विया न पेटीअ में छा आंदो अथई छा त बादशाह पीर जे लाइ अंबनि जो तोहफ़ो आहे या कंहिं ॿिए फल फ्रूट जो तोहफ़ो आहे सामान आहे लंगर जो सामान खणी आयो आहे मुंहिंजा प्यारा बादशाह पीर जे अॻियां उहा पेटी थो रखे हुनजो तर थो खोले त जे माण्हू निहारनि त सभु हैरान थी विया उनमें नंढो ॿार वेठो आहे जेको चेल खां हेठि मुंहिंजा प्यारा जंहिंजो धड़ माज़ूर आहे कम नथो करे हली कोन थो सघे उनजो पुटु वेठो आहे अर्ज़ की मुंहिंजा पीरनि जा पीर बादशाह पीर लंगर पोइ लॻंदो अॻ में मुंहिंजे हिन बचे खे उथार त आऊं दस्तरखान लॻायां मुंहिंजो बचो उथी महिमाननि खे हथ धोआरे वाकई तालिब मुझो मुर्शिद तू दुनिया जा रहबर दम दस्तगीर कसम खुदा जो क़यामत ताईं कसम खुदा जो क़यामत ताईं फैज़ पिया वठंदा पीर फ़कीर तालिब मुझो मुर्शिद तू प्यारा मुसलमान भाइयों सब झोलियूं झले बादशाह पीर जे दरबार में आया अर्ज रखूं सोना असां वाकई तुंहिंजी धाक ॿुधी नालो अवां जो ॿुधो जीअं ॿुधोसीं तीअं ॾिठोसीं सरकार गौसे आज़म सरकार गौसे
से आजम साईं नजरे करम खुदारा मेरा खालिका सभर दो मेरा खालिका सभर दो मैं फकीर हूँ तुम्हारा सरकार से आजम सबका कोई न कोई दुनिया में आसरा है सबका कोई न कोई दुनिया में आसरा है मेरा बजुज तुम्हारे मेरा बजुज तुम्हारे सही कोई नहीं सहारा सरकार से लाखों वली खड़े हैं दामन पसारे दर पर लाखों वली खड़े हैं बटता है तेरे दर पर बटता है तेरे दर पर ओ नैन का खजाना सरकार से आदम सुभान अल्लाह मीरा बने हैं दूल्हा महफिल सजी हुई है मीरा बने हैं दूल्हा महफिल सजी हुई है सब औलिया बाराती सब औलिया बाराती आज क्या खूब है नजारा सरकार से आदम ये तेरा करम है या गौस जो बुला लिया है दर पर ये तेरा करम है या गौस जो बुला लिया है दर पर ये तेरा करम है साईं नूर शाह जो बुला लिया है दर पर कहाँ रूसिया फरीदी कहाँ रूसिया फरीदी कहाँ आस्था तुम्हारा सरकार से सुभान से मुझे हमारी हाज़री कबूल फरमाए खुदा पाक अजो की हाज़री जे सदके असा के हर महीने शरीफैन की हाज़री नसीब फरमा अल्लाह पाक असा तमा सबरी के आबाद रखे तकरीबन बिन कलाकन जे वेझो मु अमा जी खिदमत में तकरीर कया वरी इंशाअल्लाह रमजान शरीफ में अमा जी खिदमत में इंशाअल्लाह हाज़री भरबी अल्लाह सही हिन हाज़री जे सदके अमा के मक्के मदीने जी हाज़री नसीब खुदा अमा के आबाद सुभान अल्लाह दोस्तन जी फरमाइश साहब वो बशर पढ़ो उन खां पो इंशाअल्लाह दुआ खैर ओ मुझे दर्द दे दिल रो न घणो जे हो अचनी न तप मा छा क्या असल में मदीने जा साईं जे मदीने पाक ॿुधायो त ॿार वॾा सब सोने जे इश्क में गिरफ्तार पर ॿिया त ठयो पर खजीअ जो सुकल वण सुकी वियो साईं उन खे टेक लॻाए ख़ुतबो ॾींदा वाडो आयो ॾखण आयो मिंबर ठाहे आयो मुझा सोना इन मिंबर ते वेही तवा तकरीर कयो ख़ुतबो ॾियो सोने महबूब उन सुके थोड़ा खजीअ जे खे कढराए बार मस्जिद नबवी जे दीवार जे ॿाहिरों रखराए छॾियो जॾहिं सोना महबूब उन मिंबर ते वेही ख़ुतबो ॾियण लॻा बाक़ाइदा रोइण जो आवाज़ आयो ईअं रोइण जो आवाज़ आयो जीअं विछड़ियो ॿार अम्मा जीजल जे लाइ रोईंदो आहे मदीने जा ॿार डोड़ी आया जमात अंदर आ ॿार ॿाहिरि ॾिसण पिया त थोरो खजीअ जो पियो रोए ओ खजीअ जा थोड़ा छो तो रोई तोखे छा थियो आ कहीं तोखे रुआरियो आ चवण लॻो ॿियो कहीं न मूंखे महबूब जी जुदाई रुआरियो आ रसूल दो जहां जे फिराक रुआरियो आ ओ मुंहिंजी दर्द वंदी दिल रो न घणो
जे हो अचनी नथा तप मां छा कयां जे हो अचनी नथा तप मां छा कयां कई कास दकां गनिया पमुकम कई कास दकां गनिया पमुकम जे हो पुजनी नथा तप मां छा कयां जे हो पुजनी नथा तप मां छा कयां तो पाण वञी दिल फासाई तो पाण वञी दिल फासाई कुर्बन में कोई वही कासाई कुर्बन में कोई वही कासाई और रुआ थोरो या घणो रुआ थोरो या घणो अज मोर कनी नथा तप मां छा कयां अज मोर कनी नथा तप मां छा कयां मुंहिंजी दर्द वंदी दिल रो न घणो हो अचनी नथा तप मां छा कयां बेबस त उठल बार छॾिया असां यार जे वस इख्तियार छॾिया बेबस त उठल बार छॾिया असां यार जे वस इख्तियार छॾिया ओ गरंदो थो वञी कंहिंजी गणचन में गरंदो थो वञी कंहिंजी गणचन में अॼु ॾिसनी नथा तप मां छा कयां अॼु ॾिसनी नथा तप मां छा कयां मुंहिंजी दर्द वंदी दिल रो न घणो जे हो अचनी नथा तप मां छा कयां कहिड़ा हाजी सफ़र जहान थिया सजणनि खे ॾिठे के साल थिया हाय कहिड़ा हाजी सफ़र जहान थिया सजणनि खे ॾिठे के साल थिया ओ नकी दम थो वञे नकी गम थो वञे भई खुटनी नथा तप मां छा कयां भई खुटनी नथा